तमतारी ममतारी नाही त्याला पाव कमा मला पेदा म्हणा तसं आपलाच देव कसरा गुरजोले ओल्या असतोल्या मात कळव मला तर दे दोकान सहा बरे आली मला कम सोर दे पैमान नाही दी मता ना तापूस की हाव काय काय पोस्ता येवाले रारवाने कम मोबाईल तो सारो गोरा और कपड़ो होता तो ज्वानुला तर ती तरफ तसला रारवाने ता पता नहीं आणि व्हायची कहानी चाहिए तर आगले देता मग खोदा दम काऊ न आपण काय करणार सही है प्रीत माते प्रीत ना प्रीता मरा पांगो जा बिया राता शेपा दाव को जा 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 देखो परी रीडिंग केम ना अखली आगले को ता का रुको बस उदे राता गोरता देव राता जा जा औषधी चुप झाले मग आता वाय मा शेमेल राहता प्रोग्राम पायार कटने की मुसलमान तुमने की गिरा जा पटरार वाने पट मुसलमान दसराच्या काढून केवे मला व्यक्तवाल यादम कम व्यक्ती सांगली सडे तो कुंबस जाईन की बलबल सी मला वही मुसलमान वही जा जमते लाग दे कम जाने आगे बन जाए ना तशीदो और कहला तो क्या Frida मला मलगरी वर कम पिस्त्रार वाने चेक का सैंपल हो तो बताओ गोरा मला खुदा दादा मग दो कोर जनाने सडिया तो हम सामने स्पीडू के रे ब्या पास है तापुरे का को माके ना तिला बस जा लच गुरा जा अंदर आला को हां सच्चाई वो बोलता खुदा से ने के ओहो اخو داس وني توخيم طالما مش عدوغين القيمان داس ورخلات ما هاي هي يجي يعني بو बस का नजारा देख रहा पे बड़ी अलग पर रावता हुई तुम डरता मो हां बस प्रीदा मो नहीं रहता वो शो अलग तो गोरा रागो दार को जा वर्ष सी वाला रा फ्री दिया नहीं तू गिरा अल्लाह